भक्तों, अगर आपके लिए पैसा कमाना मुश्किल हो रहा है, आपके परिवार का खर्च, आपके बच्चों की पढ़ाई की फीस, घर का राशन और रोज़मर्रा की ज़रूरतें पूरी करना कठिन हो गया है, तो आपको निराश होने की आवश्यकता नहीं है। कई बार जीवन में परिस्थितियाँ ऐसी बन जाती हैं कि इंसान दिन रात मेहनत करता है, लेकिन मेहनत के अनुसार धन की प्राप्ति नहीं हो पाती। आज हम आपको भगवान कुबेर से जुड़ा हुआ एक सरल धन समृद्धि मंत्र सुनाने जा रहे हैं। मान्यता है कि श्रद्धा और विश्वास के साथ इस मंत्र का श्रवण करने से मन में सकारात्मक ऊर्जा का संचार होता है और व्यक्ति के भीतर आगे बढ़ने का उत्साह जागता है। आप इस मंत्र को 108 बार अपने मोबाइल फ़ोन में श्रद्धापूर्वक चलाकर श्रवण करें और शांत मन से इसका श्रवण लगातार करते रहें। मंत्र सुनते समय अपने मन में भगवान कुबेर का ध्यान करें और उनसे अपने परिवार की सुख समृद्धि और उन्नति के लिए प्रार्थना करें। विश्वास रखिए, जब आपके विचार सकारात्मक होंगे और आपकी मेहनत निरंतर जारी रहेगी, तो आपके जीवन में अच्छे अवसर आने लगेंगे और नए रास्ते खुल जाएंगे। इस मंत्र को पूरे विश्वास और भक्ति के साथ 108 बार सुनिए और भगवान कुबेर से अपने जीवन में धन, सुख, शांति और समृद्धि की कामना कीजिए। अगर आपने अभी तक वीडियो को लाइक नहीं किया है तो वीडियो को तुरंत लाइक कर दीजिए और हमारे चैनल मंत्र के लाभ को सब्सक्राइब जरूर करिए। कमेंट में जय कुबेर देव जरूर लिखिए। तो चलिए मंत्र को अब 108 बार श्रवण कर लेते हैं। ओम नित्यानंदनाय वित्तेश्वराय यक्षराजानिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम्। ओम नित्यानंदनाय वित्तेश्वराय यक्षराजानिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम्। ओम नित्यानंदनाय वित्तेश्वराय यक्षराजानिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम्। ओम नित्यानंदनाय वित्तेश्वराय यक्षराजानिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम्। ओम नित्यानंदनाय वित्तेश्वराय यक्षराजानिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम्। ओम नित्यानंदनाय वित्तेश्वराय यक्षराजानिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम्। ओम नित्यानंदनाय वित्तेश्वराय यक्षराजानिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम्। ओम नित्यानंदनाय वित्तेश्वराय यक्षराजानिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम्। ओम नित्यानंदनाय वित्तेश्वराय यक्षराजानिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम्। ओम नित्यानंदनाय वित्तेश्वराय यक्षराजानिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम्। ओम नित्यानंदनाय वित्तेश्वराय यक्षराजानिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम्। ओम नित्यानंदनाय वित्तेश्वराय
यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम्। ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम्। ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम्। ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम्। ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम्। ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम्। ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम्। ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम्। ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम्। ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम्। ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम्। ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम्। ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम्। ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम्। ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम्। ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम्। ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम्। ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम्। ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम्।
ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजानिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजानिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजानिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजानिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजानिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजानिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजानिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजानिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजानिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजानिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजानिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजानिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजानिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजानिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजानिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजानिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजानिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजानिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजानिधीशाय ध्याये
देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम्
ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये
देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ
ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय
यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम्
ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजानिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजानिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजानिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजानिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजानिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजानिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजानिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजानिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजानिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजानिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजानिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजानिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजानिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजानिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजानिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजानिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजानिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजानिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय
यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ
ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये
देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ
ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजानिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजानिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजानिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजानिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजानिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजानिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजानिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजानिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजानिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजानिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजानिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजानिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजानिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजानिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजानिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजानिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजानिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजानिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजानिधीशाय ध्याये
देवं धनं प्रदाय च मार्मताम्। ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम्। ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम्। ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम्। ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम्। ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम्। ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम्। ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम्। ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम्। ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम्। ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम्। ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम्। ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम्। ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम्। ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम्। ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम्। ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम्। ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम्। ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम्। ॐ
नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजानिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजानिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजानिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजानिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजानिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजानिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजानिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजानिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजानिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजानिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजानिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजानिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजानिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजानिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजानिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजानिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजानिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजानिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजानिधीशाय ध्याये
देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ
ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये
देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम् ॐ नित्यनन्दनाय वित्तेश्वराय यक्षराजनिधीशाय ध्याये देवं धनं प्रदाय च मार्मताम्